হ্যাঁ, এত ফাঁকা ফাঁকা দেখছিলাম, বৃষ্টিটা চলে এলো। ও কি করেছে গো লাইটিং? মনে কোন লাইটিং চলছে আমরা দেখলাম। কমে যাবে, বৃষ্টিটা মনে হয় কমে যাবে। হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ, রাত্রিরে লাইটটা দেখছে কোথায় গেল? ওই তো ওদিকে দেখছে। वीडियो बनाना नहीं आता, मैं बोल रहे हैं ও म्यूजिक देख। कितना डिक्चू डिक्चू लाइट में वो तो लाइट पे फोकस। अभी जाओ वाइट लाइट है, जाओ नहीं यार, इसका फोन काला कर दे। वाटे कारीगर ना स्नैपचैट से बना। देखो ना ऐसा बेवकूफ मेरा बेवकूफ। बताओ हम तुम्हारे